राजा, तोर भतीजा ल कोने वैन म भर के डोंगरी कोती लेगिस हे। अरे आ तो हमर टंकी कोती, हमर घर लक्की ल कोने भर्री कोती धर के लेगे कहिथे। कोने, कोने, कोने लेगे? अरे आ ना, तहूँ अधरे अधर पूछत रहिथस। अरे आबे तभे त बताहूँ। ले जल्दी आ। कोने, कोने, कोने लेगे? का पता गा कोन सारा मन ला हमर से दुश्मनी हे, मोर भतीजा ल धर के लेगे। अब भर्री के हे, कोने भर्री ल खोजबो, अतेकन तो भर्री हे एमे। कोने फोन लगाथे? नवा नंबर हे गा। हाँ, हेलो। अरे जादा भाग झन, सांस फूली त फड़फड़ा गिर जाबे। सारा गद्दी चढ़ के लुकाय हे तेन, हम दौड़त हन तेला देखत हे। अगर अपन भतीजा ल बचाना चाहत हस त 5 लाख रुपया लेके भर्री खार म आ जा। 5 लाख रुपया हम ददा पुरखा म नइ देखेन, तेने निपोर हमर में 5 लाख रुपया मांगत हे। कइसे करबे, 5 काठा खाए पिए बर डोलिया रिहिस तेनो नइ बाँचे। त लइका के जीव ले बढ़ के थोड़ी हे चीज बस। चल चल। कोन दाई ददा अपन लइका बर पैसा नइ लाही? 5 लाख का, 10 लाख कहिबे तभो धर के आही। इकरे पैसा म तो हमर घर चलथे। ओ सारा मन मोर भतीजा ल कहूँ मारे पीटे होही ना, ओकरे चाकू तलवार म उही मन ला भोंग दूँ। अरे नहीं कुछु करे रे, पैसा लेगत हन। हाँ ले चल जल्दी चल, कब ओखर मती सरक जी कोनो कोती भाग भोगा जी। चल चल, बाकी रहन दे, चल। पूरा 5 लाख रुपया लाए हो ना? अरे 100 टका सही हे, यकीन नहीं हे त गिन के देख ले। अबे तहूँ ह चुप रही ना, लपर लपर काबर गोठियाथस? अपन लइका के जीव बर कम थोरे लाबो गा, है ना गा? हाँ। ला दे। या, एक हाथ म पैसा ले, एक हाथ म लइका ल दे। ला दे रे लइका ला, दे पैसा ला। अरे, कइसे कौहा गरू हे रे? सिक्का जादा भरा हे ना, तेखर हे। 1 लाख तो सिक्का हे, बाकी 4 लाख तो नोट हे। जा रे, लेगी न बने देख लेबे, असली हे के नकली हे। लेवन हमन ला जान देवा, तुमन आराम से देखिहा। चुप बे, ओखर देखत ले चुपचाप खड़े रही। पूरा असली हे बॉस। बने भीतरी तक के देख बे, एखर का भरोसा, नकली ल भर देथे। अरे, अइसे कइसे नकली ल भर देबो गा? लइका के जीव के हमू ल डर हे। अरे, तरी म तो पूरा लोहा लक्खड़ भरा हे गा, ऊपरे भर म माढ़े हे पैसा ह। अरे बने देख ना निपोर, सिक्का होही। अरे नहीं हे, पूरा लोहा लक्खड़ हे, दे देख तहीं ह। रिपोर्ट लिखवाना रहिस साहब, मोर में ले ब्याज में पैसा ले रहिस, मोही ल नकली पैसा ल देवत रहिस। ए दादा। कैसेट पलट गे का रे?